नमस्कार, कैसन बानी आप सब। सबके दिल से धन्यवाद। आप सब हमरा यूट्यूब चैनल अनप्लग्ड रंजीत यादव के बड़ा प्यार दुलार दे रहा बन ओकरे खातिर आप सबके दिल से धन्यवाद। और विशेष करके आज हम ये वीडियो लेके आयल बानी एगो बात बतावे खातिर। आज हमरा भैया प्रमोद प्रेम यादव जी के बड़ा ही प्यारा लगन स्पेशलिस्ट गाना छूटल बा 369 चैनल से, जौना चैनल के जौना गाना के नाम बाटे बारात आवता। लगन स्पेशलिस्ट गाना बा भैया, और आज ही सुबह में 369 चैनल से ही गाना छूटल बा। बहुत ही प्यारा गाना बा, लगन स्पेशलिस्ट गाना बा। और ये बतावत खुशी होता आप सबके बहुत बहुत दिल से धन्यवाद भी बा कि आप सब हमरा भैया प्रमोद प्रेम यादव जी के सब गाना के माने लगातार प्यार दे रहल बनी। और आप सब इस साल ब्लॉकबस्टर भी सॉन्ग कई गो सॉन्ग दे दियानी। परी लागेलू तो माने एक तरफा राज करता आप सबके प्यार के बदौलत। ओकरा बाद नवंबर में जान, अब तो नवंबर के माह बीते वाला बा, फिर भी नवंबर में जान 2 लाख से अधिक रील्स भी बन गई लो गाना पे। व्यूज भी अच्छा बा, तो ओकरा खातिर भी दिल से धन्यवाद। ग्राउंड पर भी गाना खूब बज रहा बा। अभी वो गाना भैया का आइल बा कि शेर हई सोना हम अकेले फरियाइला, जौन कि भैया के ही ऑफिशियल चैनल प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट से वो गाना रिलीज भइल बा। वो गाना भी धरातल पे बहुत ज्यादा बज रहा बा। ओकरा खातिर भी आप सबके दिल से आभार बानी जा हमनी के पूरा प्रेमी परिवार। और 3-4 दिन पहले वो गाना आई रहे एम्स म्यूजिक पर, हीरोवा रोवता। बड़ा ही दर्दनाक गाना बा भैया। उस गाना के भी आप सब प्यार देले बानी या दे भी रहल बानी। और गाना के रील्स पर भी आप सब प्यार दे रहल बानी। एगो प्रेमी धुन चैनल से गाना आइल बा 3-4 दिन पहले, जादव जी के बाराती में। वो लगन स्पेशलिस्ट गाना बा। वो गाना के भी आप सब बड़ा प्यार दुलार दे रहल बानी। माने लगातार सब गनवे आप सब ग्राउंड पर, रील्स पर, यूट्यूब पर खूब प्यार दुलार दे रहल बानी। ओकरा खातिर हमनी के आप सबके पूरा प्रेमी परिवार हमनी के आभारी बानी जा रौरा लोग के, भगवान रूपी श्रोता लोग के। और विशेष करके ये वीडियो बाटे आज एगो गाना, बहुत ही प्यारा गाना, लगन स्पेशलिस्ट गाना। आप सब भी जाके 369 चैनल, जो ना चैनल पर याद गाना आई रहे, एगो यादगार गाना हमरा भैया के याद गाना ब्लॉकबस्टर सॉन्ग आई रहे। यही चैनल पर एगो और गाना बज रहा बा मार्केट में कि पतरे बलमुआ में रस बड़ा होला। यही 369 चैनल के ही गाना है। और यही चैनल से एगो बहुत ही बढ़िया जौन गाना आजे मॉर्निंग में 369 चैनल पर रिलीज भइल बा। बहुत ही प्यारा गाना बा भैया, लगन स्पेशलिस्ट गाना बा। वीडियो भी बड़ा प्यारा भइल बा। तो जे भी हमारे भाई दोस्त मित्र और प्रमोद प्रेम यादव भैया से प्यार करे वाला श्रोता जे भी हमके देख और सुन रहा बा हमरा अनप्लग्ड रंजीत यादव चैनल पे, आप सबसे हमार आग्रह बा भैया कि आप सब भी 369 चैनल पर जाके आए लगन स्पेशल गाना के बहुत प्यार दुलार दीजा। बाकी आप सब गाना के प्यार दुलार दे ही रहल बनी। अब विशेष करके एक और बात बता दी आप सबके कि कल जौन हमारा अनप्लग्ड रंजीत यादव यूट्यूब चैनल बा, सेम फेसबुक पेज हम क्रिएट कैले बानी कल के अनप्लग्ड रंजीत यादव के नाम से। वो पेज के भी जाके आप सब फॉलो कर ली। और हमारा यूट्यूब चैनल के तो आप सब प्यार दे ही रहल बानी, ओकरा खातिर दिल से धन्यवाद। और यूट्यूब चैनल के भी सब्सक्राइब कर लीजिए, अभी तक वंचित बानी हमार भाई दोस्त मित्र सब्सक्राइब करे से सब्सक्राइब कर ली और पेज के फॉलो कर ली, ताकि अपना भैया प्रमोद प्रेम यादव जी के बारे में हम कोई भी नया अपडेट न्यूज़ ब्लॉग या कोई भी चीज़ लेके आए तो सबसे पहले आप सबके बीच पहुंचो। कहें कि प्रमोद प्रेम यादव भैया के बारे में कोई भी न्यूज़ अगर आई सबसे पहले, चाहे वो गाना के बारे में, मूवी के बारे में, स्टेज शो के बारे में, या कोई भी किसी भी मैटर पे, तो सबसे पहले हमारा अनप्लग्ड रंजीत यादव चैनल पर देखेंगे मिली और अनप्लग्ड रंजीत यादव पेज पे देखेंगे मिली। थैंक यू, लव यू, हर हर महादेव।